Sinos Nandacharya जो थमला था सारा लासा वे को तथे सीओ पति सीमा देखा थुली वे को एक दुनिया व्यक्तित्व वे को या कृतित्व वे को एक ये मतलब जो विशेषता नचा ध्यान में वे का कवि का वे का निबंधकार का प्रबंधकार का वे को एक चर्चा मधुनी भाषाविद का वे का अरे मत साहित्य संस्था न का वे का सब नेपाल भाषा या अग्रज पत्रकार न का वे का पाके नेपाल भाषा साहित्य के लिए भाषा सेवा के लिए इसमें अजा न यो कुनै दिशा लाभ या कार्य पनि सुअवसर दिन्छ चाहिँ कुनै विषय दिशा चाहिँ आ गसातलाई पास पिसा जिता विषय दिया तो लागत दिन देउडो नेवा राजनीति हो जातीय सुशासन जगह के विषयले तो विषय वर्ग विषय दिला कोबी देउडो एजुले दिला बगिया संख्या तो विषय या वाक्य वर्ग संस्कृत जी मुझे वो विषय सवाल से सीखा कोई हो बुलाया चिकित्सा शिविर में पहुंचे खासना नेवाते उगती तो चर्चा ये विषय दिया तो अल्लाह चिकित्सा लोगों ने सोने स्वानंद श्रेष्ठाचार्य जी का स्वयं खासे स्वयं सिर्फासे व्यूज करे जी स्वयं से डब्ल्यू क्रेप माइक्रोन द्वारा सदा चीज देगा वो चुका लाता आज ये नेवाते सा राजनीति किया मानो राजनीतिक रूप में जी न्याय ने मारा लगा ये क्या है बच्ची बच्चे यहाँ पर जो लेते हैं इनका आप या जी नेवा बुद्धिजीवी नेवा तो उसका अवरोध रूप में ध्यान चोपी छठा चुना तो कौन मसी साला या तो कौन मसी से विविध किस्म से विचारता या छू निर्णय रहते छू सुनने रहे चंद्र का लासा कि जीववाते सा ताकि जीववाते अग्रज आदि कबीर का ढाबे महेंद्र मल्लिक का देखा हो तो आदि कबीर का वे कुछ में ना निया जी रोना मल्लाना से काली माइया से कविता पे या जाओ तो अड़ी भाषा आदि कबीर रूप में महेंद्र मल्लिक का चेंज करता हो महेंद्र मल्लिक का क्या है जिसका या सत्य कुशल रहते हैं से पुला मल्लिक का वे को रिसीव किया सिद्धिदास का कहीं सा बातचीत दरी का कहीं सा वे को लिपा प्रेम बात का साकार का कहीं सा वे को लिपा वया से जिसका सतीमन जोशी के प्रति का कुछ का कहीं सा जब सुंदर मल्ला बात है योगी सिंह बात है समाज के समाचार्य फुक फुक तो क्या होगा अरे नेपाल भाषा आंदोलन है खंडीयों पर विभिन्न साहित्यिक संस्था तक कहीं सा तब नापना से स्थापना जो परी साहित्यिक संस्था चौसा पासा 2006 साल से कलकत्ता से स्थापना हुआ अनवया 7 साल नेपाल भाषा परिषद के नाम से संस्था तथा अनवया नेपाल भाषा साहित्य मंदिर खोले तथा बिहार नेपाल भाषा तथा टर्मुजे तथा नेपाल भाषा मंका कला तथा हरेक चीज मतलब कला पूजा का सुचान दैवला तो दैवे ढुंगाना तो खला पूजा ऐसा सिद्धिदास निशी कया चीज प्रेम बहादुर बासती मोहन जोशी तक इले तो ना जिसम त्याग से उतर का लासा नेपाल भाषा के माके माल नेपाल भाषा साहित्य का ठकाया मला जी अग्रज से मतलब योगी सिंहला तपिंगे देवना जिन्न जो नेपाल भाषा 80 मथा से भिंके दो भारतीय शास्त्र बहुला मान चाहिँ त्यो बेकिलोगा कि अगले झिउ चाहना नै चुरे आशा नेवाटे चाहना चुरे आशा राणाईले सचिव पेरटको थितो चाहिँ भाषी रूपमा जातीय रूपमा कोटेर तल अगले झिसा नेवा भाषा बोल्न मलो नेवा भाषा के कोनेबा आकाशबारी खलबल गर्न यहाँ मलो सुनाउन चाहिँ मतलब नेवा भाषा चाहिँ टोटो चोया बाजे मलो घन चाहिँ देखा चाहिँ छ भजन जका आशामा ज्ञानमा भजन जका आशामा राणा शासकले सँग कारवाहीना जगले पति अया अनुसार चाहिँ मतलब चाहिँ कडाउटी पति वहीले एजुली चाहिँ मतलब भाषा सुनचोपी भाषिक अवस्थे चाहना चला लासा नेपाल भाषा न भाषा का देश छ भाषा का नेपाल भाषा साहित्य न साहित्य का देश छ साहित्य का ओके ठीक है सरकार न जे पनि बिकुसा हो सरकार न ठीक मान्यता बिकुसा हो सरकार न ठीक स्कुलले त्यही बिकुसा हो एजुली चाहिँ चिता दलन सरकार
हिजो लगाएर लासा नेपाल भाषा त स्कुले पढ्यो बी दस थियो नेपाल भाषा त एमए पढ्छ दस थियो सबै कवि पुटाउनु थियो अनि मेरो पनि पुटाउन सुरु गरेर लासा ठो नेवारले त मान्यता बेच्यो नेवार भाइ त मान्यता बेच्यो पीएचडी याद राख्यो नेपाल भाषा त चाहिँ मलाई एमए गर्नु देखियो नेपाल भाषा स्कुले गर्नु देखियो नेपाल भाषा क्याम्पस गर्नु देखियो नेपाल भाषा त रेडियो ठ्यार देखियो नेपाल भाषा त चाहिँ टेलिभिजन ठ्यार देखियो नेवारले त नेवारसँग लागेको भाइ त साहित्यले चाहिँ मतलब मान्यता देखियो चाहना नेवारले उप जसो कसै चाहना गएको नेपाल भाषा परिषदीय चाहना गएको र उहाँ लिप देखो पनि संस्थाय चाहना गएको सिद्धिदासी चाहना भाषा जातीय माइरहेका सिद्धि रामायण चोइलो भा सत्य सती चोइलो भा मेउपट्टि उहाँको गुनिया काव्यको चोइलो म चाहना चुर्गा लाग्छ नेपाल भाषा साहित्य प्रतिष्ठापित थिएन नेवार त प्रतिष्ठापित थिएन नेवारतिर चाहिँ समाज नेपाल राष्ट्रिय समाज चाहिँ मान्यता प्राप्त थिएन त्यो उहाँको चाहना छ तर विगत 2017 साल तक जे चाहिँ ढाकी मतलब चाहिँ जंगबहादुर पालन सिंह होया 60 लिबे होया चाहिँ 2017 साल तक ई वो नेपाल चाहिँ भाषिक रूपमा राजनीतिक रूपमा टोडा चाहिँ भाषिक रूपमा क्या भाषा छौ चाहिँ अलग गयो पुति ई कहले जब 2017 साल पौष 1 गते होला महेन्द्र चाहिँ एकतन्त्रीय चाहिँ मतलब निर्दलीय चाहिँ शासन चाहिँ लागू त औले राजनीतिक रूपमा चाहिँ नेपाल चाहिँ मतलब चाहिँ छौ किसिममा चाहिँ बन्ने चाहिँ तहको ठीक है मेरा टोपी समुदाय नजुले तर प्रत्यक्ष रूपमा चाहिँ सिधो जुन लगाएर त्याउले 2017 साल पौष 1 गते लिपा के नेवारहरू जुल राजनीतिक रूपमा दखलैमध्ये आक्रमण सांस्कृतिक रूपमा दखलैमध्ये आक्रमण भाषिक रूपमा दखलैमध्ये आक्रमण अले धार्मिक रूपमा दखलैमध्ये आक्रमण सिधो जुन लगाएर त्याउले नेवारहरू जुल प्रच्छा जुन लगाएर ढ्याउला जक्लै नापमा छुर्गा लासा हिसो चाहिँ थो फुर्तियाना बा चाहिँ एकदम आत्मगौरव जिया चाहिँ मतलब आत्मप्रशंसा रूपमा जिसा देख्छौ मको तर राष्ट्रिय यथार्थ चाहिँ जिसा कुला सुइरी छ नेपाल ताते सचेत चाहिँ समुदाय सु लगाएर ढल्लासा नेवार का जक्लै मध्ये सचेत समुदाय छुर्गा लासा नेवार का अरे सांस्कृतिक रूपमा सामाजिक रूपमा ढक्लैमध्ये गुठिया रूपमा चाहिँ मतलब संगठित देशोपि छु या फु चाहिँ अवस्था रूपी चाहिँ समुदाय सामाजिक समुदाय सुरु गर्न लाग्छ नेवार आर्थिक रूपमा अभी चाहिँ पटपिस छ सामाजिक रूपमा पटपिस छ बा चाहिँ अभी चाहिँ 17 साल लिपा सत्ताइ लागि चुनौती दिएपछि चाहिँ पुता चाहिँ सत्ता चुकन गर्न लाग्छ नेवार छ नेवार खने साथ के चाहिँ सुयत कर लासा और घोषित रूपे नेवार गैना बिगड़न लिया ठोते मतलब षड्यंत्र महेन्द्र जुलिया पाले विष्णु मंदिर आचार्य त्यहाँ पीछे श्री चार गरे औले भागवती अंतराधिक जोपी थमिरु षड्यंत्र अरे चाहिँ बडा गुरु पीछे चला सो थ्याउ षड्यंत्र या त कि नेपालले ढक्लै नापा चाहिँ सामाजिक रूपमा बिगड़न यामा छ सिधै यामा गर्दा नेवार त ढक्लै यामा तर ढक्लै नपे जातीय क्वेशन जातीय सवाल उठाए बिना थपिए प्रजातन्त्र लागि चाहिँ सवाल उठाए बि संयुक्त बिना थपिए लागू चीज जुलुसले नापा हुने बिना थपिए ढक्लै नापा थम त बिगड़न यामा दे सो सरेन्द्र तो सरेन्द्र जोले नेवार देउ चाहिँ जातीय पहिचान जेचो पनि छुर्गा लासा भाषा नेवार त धार्मिक रूपमा अलग जातिगत रूपमा अलग आर्थिक रूपमा अलग अले जीव चाहिँ मतलब चाहिँ छौ चाहिँ एन्थ्रोपोलोजिकली चाहिँ स्वयंले न जीवले मंगलायुक्त तो भले एस्ट्रोयुक्त तो भले इन्डो आर्यन चाहिँ वर्गे पिनो त विविध वर्गे छुचोपे नेवार सपुत उठौ देशका लासा भाषा खिप्ट भाषा पशुकान चिना जित चाहिँ सदियो छपुत एउटा ओके शासक त्यसो छुटिरहेको भाषा नेवार त टुक्रा याउ भाषा नेवार त कुचा थलियो भाषा नेवार त बठलियो भाषा नेवार त कमजोर व अशक्त याउ भाषा दगलाई न भाषा आक्रमण छ अंशों भाषा आक्रमण गुठो याद गरेर लासा डक्ले संचार क्षेत्र 2007 सालमा निसी भाषा नेपाल भाषा त विराटनगर सुर्जुपट्टि भो प्रजातन्त्र चाहिँ रेडियो लगाएर आएको ओके चाहिँ जे वीरेन्द्रबहादुर प्रधान नाम विषय चाहिँ ओके चाहिँ यो भाषा चाहिँ प्रचार गरेर सुरुवात याउ देखा अब यो निसी परम्परा 2017 साल रहेका 2022 साल वैशाख में नेपाल भाषा भूत यो समाचार
ये तो जिगला समाचार के जिगुल्यो 10 मिनट के समाचार के जिगु का तो तरम को तो तरम खचुका लासा सञ्चारीय माध्यमको ठाउँ नेवा भएको छ त जिगाबे नेवा भएको सञ्चारीय क्षेत्र थाहा भएको छ यहाँका मिसुल बेरसका उके तो तकाजु मिलकु आया चाहिँ ठ्याक्क चाहिँ मकले मिल्दैकी छयाउ जिउ सामाजिक चाहिँ संरचना छ जी छो इबाद यामासा लेका चिगा जलकला दर्पण अतिथि छता का जिउ चाहिँ क्या बाजु न्या पेरोबियो बाजु क्या जाय शिक्षा चिया वर्गन छ सीधा सीधा कोटा सुनको व्यवसायमा चित्र जकामा सनाउन्डले जकाबिमा हरेक याको चाहिँ जिउ चाहिँ छ सामाजिक संरचना ठुन्याउ पाटु कि समो नेवा पाटोटा अलग हुन पैमको बाटोटा अलग हुन पैमको सो गाउँटोटा अलग हुन पैमको डेटोटा अलग हुन पैमको वो डेटोटा गाउँटोटा बाटोटा उन्ना नेवा जिमको थाहा छ वो बुढीले चाहिँ म चाहिँ भागा पैमको बुढीले बर्का पैमको सनाउनु पैमको जन्तुन पैमको बिचाउनु पैमको नेवा समाज अलग दि बुझिनो ठुक्ठो नेवाटेर सरिएना चाहिँ मतलब खनपरेको छ नि आक्रमण गरे सोख चाहिँ मतलब पञ्चायती शासकसँग छु नेवाटे त सरिएन्तो चाहिँ छौ तत्व बुझि क सामाजिक संरचना क नेवाटे कस्तो बदलाव कारण छ अंशो चुसुरगा लासा जे विभिन्न अनुसारमा अटैक यावले कोपे अटैक चाहिँ आक्रमण यावले रणजीत मल्ल या चाहिँ भारतले संचला कि योनो बुटो खोपनो बिरुङला योनो बुटो येनो बिरुङला ये जुजुला चाहिँ जे प्रकाश अनुया समय चोया दुला एजुनी चाहिँ झिसना आत्मसमर्पण गरेका तर रणजीत मल्ल ठोका चाहिँ मानेमुलो आसिया ट्वाइपी जिउ चाहिँ थोर चाहिँ खोपया बुलियो पादु ट्वा थकलके सदा गुठीपी नायक सदा सलाया गुठीया नायक त्यसो चाहिँ अब चुना लासा सो जे प्रकाश जीवन जाबे बेमारिया को आसा वो जिंदा दुनिया का तर विभिन्न सारे में ढोचा का ढोचा इसी दिशा में पास या में जो उनसी दिशा से मुकाबला या में इबाय मारगा और ट्वाया गुठी दिशा से गुठी नायक का सल्लाह दिया ठोको से बोलो गोरखा शासक से साहब जो शिव कि नेवाटे गुठी दियो सोचे बोलो रणनीति तक राज्य रणनीति तक राज्य प्रशासनिक नीति तक राज्य सत्ता सञ्चालन या नीति तक चाहिँ प्रभाव याको प्रति ठुली प्रभावशाली बुझिको हरेको सोच्यो इतिहासको अंश छ एवं अंश दक्लै नापा बुझिको तास नस आउँछ आज जिउ बुझि तास नस आउँछ जोरे बुझि लिउँछु गेना सञ्चालन गर्छ त्यसले हामीले जिउ बुझिया संरचना लिए बालिका जुन बालिका हरेक बुझि सञ्चालनले ठुली आयस्ता ठुली वे छोमुडी चाहिँ मतलब वावे छोमुडी कनी वे छोमुडी बुसी वे ठुली आलो वे ठुली लेई बिए जे मतलब चाहिँ टुकल काको यामा लास टुकल छोटे लेई चाहिँ मतलब सीधे पास लेई छोटे हरेक चीज छौ सिस्टम दो कि बुढी यामा लगा लास पूरा कोबिया इंकिङ पटे कोटा कोबिया इंकिङ में जापो देछनी गवाजु देछनी बाजे बाजु देछनी संसार चाहिँ वो बुढी आयस्ता सञ्चालन गर्छ तर पंचायती व्यवस्था निर्पुष्टा सब थोचो कि तो बुटी का टॉस न सिया भाषा आयस्ता भूम वाली फोटो को चाहिँ टॉस न सिया मा वे नामो चाहिँ वे कारण चाहिँ छोटा लासा कति भूमि सुधार होला भूमि सुधार ऐसा के डकले नापा आक्रमण सुजुला कि जो भूमि सुधार चाहिँ दुकाउ भूम गरीब दुकाला बालजी नेवाटे भूम दुकाला गरीब दुकाला जे बिरगुडी मन्नवे चुचौपटी बिरगुडी मन्नवे ब्याकिङ दुकाला गरीब दुकाला कि रोयल नेपाल एकाडेमी चाहिँ मतलब चाहिँ पुर्तुगाला गरीब पुर्तुगाला गरेर हामीलाई नयाँ बजार या पुर्तुगाला चाहिँ टक्कु नेवाटे बुढी गाह्रो सञ्चालन चाहिँ बुढीको विकास नामे भूमि सुधार नामे दुकाइदियो बुढी बडा साथी बुढी आयस्ता मन्द जो पुजेको चाहिँ बजिनु लागि चाहिँ चाकित चलावटे बिनपट्टि चाहिँ आयस्ता मन्द बुढी चाहिँ मतलब एकै चाहिँ कर्मयात चाहिँ आयस्ता मन्द बाजा थाइपिङ चाहिँ मतलब चाहिँ मतलब चाहिँ जोगिते चाहिँ दियो चाहिँ आयस्ता मन्द फोटोको मरेको चाहिँ जात्रा मरेको न जो आजाद प्रिय आजाद मरेको न बाजु मरेको न गोबाजु मरेको न थो एरिया हिसाब खरचरा देवले ग्यालो मन्द देव प्रिय बाजु बिना मरेको ठोको चाहिँ जीव सामाजिक संरचना कति भूमि सुधारे नाम शंकर हो अरे पंचायती व्यवस्था
नेवाटे चाहिँ टस देवसी आउ लागि मेउ छौ छु चाहिँ मतलब चाहिँ रणनीति यादगार लासा नेवाट डक्ले मध्ये अपो कम्प्याक्ट जिया चाहिँ मनोटका चाहिँ सोनिवा दुनेजीमा छिप्या जया चैनपुरे सोजास भोजपुरे सोजास तराने सोजास धनकुटे सोजास बालुने सोजास पोखरा सोजास याकाना सोजास छि तपगा खनि सोनिवा गाँ ख गुच्चो गुच्चो तो या छठा किंचो गलत छे खनि सोनिवा ख गाँ खर्गा छि यौगे ढ्याफु चाला से नेवाटे प्रकृति यहाँ कि कम्प्याक्ट जिया चाहिँ बाबी नेवाटे का अरे सोनिवा दुनिया ये जगह कोप किपो छिमी सब मला नाला गलवन ख कम्प्याक्ट रूपमा नेवाटे खुन्छौ ख नेवाटे त चाहिँ थोड़ा चाहिँ मतलब चाहिँ टस या लागि चाहिँ छु आवश्यक जग्गा लासा नेवाटे कम्प्याक्ट रूपमा खुन्छौ बटे भू चाहिँ बस्ती ख वो सामाजिक अवस्था ख उही त बस्तया वो बस्तया कोरोना निमि चाहिँ मतलब पञ्चायत व्यवस्था लागु त पञ्चायत व्यवस्था लागु याउले कार्य छु लासा छिपिसँग छु राणा दे इलेक्ट तो मको राणा इलेक्ट प्रजातन्त्र वे ढुकान काठमाडौँ उपत्यका काठमाडौँ पिने सुनो मनो बोल्नका लासा छि चाहिँ न हुनुको चाहिँ मनो ठाउँकोटे राजधानी किनमा हुनुको चाहिँ भीमखेडी राजधानी किनमा हुनुको चाहिँ मनो बिरगञ्जा चाहिँ मनो चाहिँ राजधानी किना हुनु गएमा नेपाली जन काठमाडौँ हुने ठाउँमा लगा लासा राजधानी किना सबै इलेक्ट चाहिँ मतलब पिने पिने मनो त काठमाडौँले बाँडो वो गर्ने लासा शिवरात्रि बोले शिवरात्रि में सनु चाहिँ मतलब चाहिँ मर्सेट चाहिँ भावे नै वन सुला सुला खुन्चुन लासा शिवरात्रि त माला दरबार सिले सुला चुल्ला पशुपति सुला चुल्ला बा चाहिँ टिप्दुवाले घरु चाहिँ सतले सुला चुल्ला माला माला पुलिस चाहिँ ट्रक हेर्दै आउँदा चाहिँ ठाउँको पारी चाहिँ तर चुने बरो प्रजातन्त्र वेनका राणा इलेक्ट तर 17 साल लिपा चाहिँ उदारता नामे पंचायती निर्णय व्यवस्था क्षेत्र लासा वा फुको गाउँ काठमाडौँ उपत्यका बाबा माननीय जुल्ला राष्ट्रिय पंचायत सदस्य जुल्ला हुन 5.5 बिल्डिङ देखला माननीय जुल्ला मन्त्री जुल्ला हुन चाहिँ कुकुर गले छ मन्त्री महल देखला माननीय जुल्ला महाराजले छ महल ठौ छैन वो परम्परा कन्टिन्यू जे छ वो निरन्तर जे छ ठौ पंचायत पिरटुको पुसा ठौ एमाले सरकार न भएदो राप्रभै सरकार न भएदो सर्वहारा सरकार न भएदो अले नेपाली कांग्रेस सरकार न अरे 75 जिल्ला माननीय लागि छका छका क्षेत्रहरु माधव नेपाली छेनो ठनेदो खुम्बहादुर खड्का छेनो ठनेदो शेरबहादुर छेनो ठनेदो श्रीबहादुर छेनो राजनीति है शेरबहादुर राजनीति दलेलधुरा राजनीति खुम्बहादुर राजनीति डाँगेबुना राजनीति तर उयो चाहिँ बस्ती छ अले थन्चुना भोजपुर चाहिँ मतलब सम्पर्क समितिका थन देखि धनकुटा सम्पर्क समितिका थन देखि खरौया चाहिँ मतलब छेउ चाहिँ मतलब गण्डकी सम्पर्क समितिका देखि थौया थोया सरन्ते कारण थौ सुरिस सोनिगढ जुने नेवाटे छु स्थिति मेरो 17 साल घर सोनिगढ जुने नेवाटे स्थिति रह्यो 80% का जनसङ्ख्या 80% नेवाटे का मेरो सोनिगढ जुने सुनो पार्टी रसा राजनीति आमल लासा नेवा भाषा नमसे मगा आउँछ नेवा भाषा पर्छ थपाङ लेसे मगा आउँछ नेवा भाषा पम्पलेट नोटिफिकेसन मगा आउँछ नेवा भाषा हुन्छ प्रचार प्रयास मगा हिगो पुष्पलाल बि चाहिँ 15 साले चाहिँ दौडले त हुन नेवा भाषा आउँछ भए गणेश मानव नेवा भाषा आउँछ भए तुलसी लाल चाहिँ नेवा भाषा चाहिँ नेवा भयो वो बाध्यता का हिगो चाला 80% नेवा का तर थौ 15 सालमा लिपा ठाउँले स्थिति छुजो हेगार लासा सोनिगढ जुने छि सोनिगढ गाडीले येलो कोपर गाडी नेवाटे आदि भूमिका छिगु चाहिँ छो चाहिँ जन्मस्थल छ छिगु चाहिँ पितृभूमि छ मातृभूमि छ आदि भूमि छ छि पुर्खा देशो चाहिँ छ बस्ती बसेर छ पुर्खा छिगु चाहिँ थाहा छ तर थोर मिनाडी छ तो नेवाटे आदि भूमि पंचायती सरेन्द्र कारण सुझो गरेर लासा नेवाटे 49% बढ्या नेवाटे त माइनोरिटी अल्पमते इलाका भन्नु हो तो चाहिँ अठेले जुमपटी छक्ले मन्से महोदय आकाशमा चुवटे जुवपटी कमो तो ता आको सरेन्द्र कारण चाहिँ जुवपटी का कि नेवाटे र भेना तो नेवाटे बस्ती जुने नेवाटे अल्पमते लागि नेवाटे गएन कमजोर या नेवाटे गएन चाहिँ मतलब चाहिँ शक्ति विहीन यहाँ इन्टिरियर चाहिँ खोजिदो फै
Foya karena era surisa Sri malah oke Siti Nasama जाते भाषा जाति बाहिर गाजका भयान काट्ला जब सुनेर मल जाते के चाहिँ माथो आँखा से के कसो मा भाषा आँखा बनिसको ध्यान काट्ला बा चाहिँ यो बिर्सिन डाटे जिल्लो अल्सी नेपाल भाषा अल्सी मचासी भिङ्गी म्युजको ध्यान काट्ला थो अवस्था मगैरो पासके थो अवस्था प्यानुमा जे ठठेरा चुत्रियो खपत गाटा लासा जे ग्यारेन्टी बिया ल्या चिपिन्द नेउ नि नाडे लिपा तर नेवाता जाते जरो लेना चुनी नेवाते अस्तित्व नै भन्थे जाते जरो नेले जी थोरै पुस्तान्तर नेवा भए हाँसौले तर जिउ काय बिसो छेपी उडे नेवा भए नै भन्थे कमसम थोरै नेवा हेर रोंगी इंगे कमसम घाउले सिमक्तम सा घण्टा गर्न लेपछि शिवरात्रि त्यो शिशिरा चरेको सिमक्तम छ आए मस्ते छ सापर ढानो छ गाइजाका ढाइले गर्छ फटक्क चाहिँ मलाई छो जीवन सांस्कृतिक रूपमा अतिक्रमण दिएको कारण छ ओके थोरै अवस्था ल्यायो नेवाटे न्यानो मैचो थोरै अवस्था ल्यायो थोरै चुनौती ल्यायो नेवाटे अस्तित्व या रक्षा या अवस्था छ आ नेवाटे अस्तित्व ल्याए के भने कते अमेरिका पिनेओ पिनु त गमारो होला फ्रान्स होला बेला जीव संस्कृति जीव चाहिँ मतलब चाहिँ सांस्कृतिक धरोहर एउटा किसानले त त्यो भयो यदि यंग टेमा जी नेवा ख रा यो चाहिँ के गर्व दोसा किसान विचारमा अवस्था हो आ एकदमै संकटीय अवस्था चाहिँ के भइसो रु किसान थम नुले लातया छाते लागि छु ताकि हो नेवाटे लागि जे संरक्षण छुए आवश्यकता महसुस गर्छौं किसान खरा छुए यन्त्र मरो अरे ठो सुनायो यो ठोडा लासा ठो लागि छय देला गमले त ठो लागि छ धनबैनको सबसे चुटा या कहिनको अमले त चाहिँ वो जाति वो वर्ग संरक्षण चाहिँ मरो ओके जी थय नमाउदो थय सशक्त जिमाउदो थय नाउदो अझै देउ राजनीतिक रूपमा ढाउ फलासा जी थकमा स्वशासित जिमाउदो किसान जिते जीव लागि सको देश है गयापति राजनीतिक चाहिँ मतलब गयापति प्रशासनिक व्यवस्थामा पुखुला चाहिँ गएना चाहिँ छुइना चाहिँ मतलब किसान चाहिँ अब सफा सुगर याव सुनटोले गएना चाहिँ सफा सुगर याव वगन चाहिँ ग्रुप यारे चाहिँ गएना चाहिँ मतलब किसान चाहिँ सांस्कृतिक संरक्षण याव वो चुटाउ टेउ जा मानव नेपाल भन्ने हो वो चुटाउ टेउ जा या डरा लासा चाहिँ रञ्जन श्रेष्ठमा गया पेटन वो चुटाउ टेउ जा सुना या लासा बालबाल श्रेष्ठमा गया पेटन थोरै स्थानीय व्यक्ति ने यहाँ पे कि घुम बिहारे चाहिँ छुया मार्ग मस्यो पुखुला चाहिँ छुया मार्ग मस्यो वगन चाहिँ मेरो सालले दिन चाहिँ मार महिना छुया मार्गले मस्यो थोरै चिन्ता थोरै व्यवस्था थोरै अवस्था थोरै मनोभाव बस्यो एगुले स्वशासन आवश्यकता छ नेवाट दूर खसे नेवाट देशले नेवाट ठाउँ चाहिँ राज्य व्यवस्था ठाउँ शासन व्यवस्था चलाइरहेमा थोएको स्वशासनीय चाहिँ अवधारणा गर्यो हरेक प्रजातान्त्रिक चाहिँ खलाइबी मनुदेश हरेक प्रजातान्त्रिक सिद्धान्त व्याख्या गर्नेछ सिद्धान्तकार देश जैव चौमदो अब्राहम लिंकन ध्यानपति चाहिँ अमेरिका राष्ट्रपति कम्युनिस्ट नमको प्रगतिशील नमको वामपन्थी नमको उहाँले छुटेको छ जनताको लागि जनता नीति जनता लगा थोरै छु जनता लागि जनता नीति जनता नाउ अर्थ छु र लासा नेवाटको लागि नेवाटे उपाके नेवाटे दे ताउ भएको तामाङले बस्ती दुठासे तामाङले स्वराज्यमा मैथिलले दुठासे मैथिलले स थौ चाहिँ स्थानीय राज्य यादेमा गुरुङ दुठासे गुरुङ देश मगरु दुठासे मगर देश लिम्बू राई दुठासे लिम्बू राई देश चाहिँ राज्यमा भएको प्रशासनिक परिकल्पना सके समानता प्रजातन्त्र समान अधिकार चाहिँ खले चाहिँ राजनीतिक चाहिँ नेता देश नेके जनताले स्वशासन बिल खबर लगाला छ आनेवार देश स्वशासनीय खलत थपि चाहिँ साम्प्रदायिक दिल आनेवार देश स्वशासनीय मागेर थपि चाहिँ पृथकतावादी आन्दोलन जुया चाहिँ खलना बनेर गए जो स्वशासनीय ठो नारा भएसा के छोटिया भ्रम देशो जो कि आनेवार देश काठमाडौँ उपत्यका हो अलग राज्य जिमा नभने
मल्ल जुजुपी चाहिँ देवा जुजु जुइमाहरूका चाहिँ मार्गका त्यहाँ भ्रमण गर्न फैलिन्छ ओके त्यहाँ भ्रमे चाहिँ जुइमा जो चाहिँ स्पष्ट जुइमा जिस स्वशासन जग्गा देख्छौँ अन्त कि नेपाल या चाहिँ ठोङभू पूर्व मेची निसी हिमालयन सिप तराई गएको चाहिँ छो राज्य रूपरेखा दो ओके झिम नेवार देउ लागि कुचाइना पोठला वा टुक्राइना छिट अलग राज्य मार्ग देख्छौँ पनि भएको ठोए संविधान अन्तर्गत ठोए चाहिँ संविधान लागे अन्तर्गत नेवार देउ लागि अलग प्रशासनिक एकाइ दिएको नेवार देशै राज्य एकपट्टि नेवार बाह्य माध्यममा नेवार संस्कृति रक्षाको लागि अयाव किसिमले चाहिँ मतलब चाहिँ राज्य व्यवस्था चाहिँ दिएको यो राज्य व्यवस्था त चाहिँ संसारले मेखा बोल्नुभयो क्यानाडा चाहिँ छिसुइछ क्यानाडा अंग्रेजी भाषालाई पनि मनुतो नदु अडे फ्रेन्च भाषालाई पनि मनुतो नदु क्युबेक देउपट्टि आउनु चाहिँ खासै फ्रेन्च भाषालाई पनि मनुतो हामी लागि अलग स्वशासन दिएको अझ चिप्पी समस्याजी अन फ्रेन्च भाषालाई पनि मनुतो छ जुन त स्वशासन र देयामुगा जिबी क्यानाडा अन्तर्गत चलेको जुन त अलगै राज्यमा जिम्मे राज्य टुक्राजी मार्ग मागेर प्रजातान्त्रिक व्यवस्था कारण प्रजातान्त्रिक चाहिँ छौ आधार कारण अनुसूचित लगाएर सरकार ऐसा जुन त अलग राज्य मार्गमा जुन त अलग राज्य निजुरी मजुरका जन्म संग्रह आन्दोलन फ्रेन्च भाषा भाषीदेव लागि क्यानाडा अलग राज्य मार्गमा चाहिँ जन्म संग्रह तर दुर्भाग्यवश फ्रेन्च भाषा भाषीदेव लागि चाहिँ दुर्भाग्यवश वो जन्म संग्रहले अभी भुटान हानो अभी चाहिँ क्युबेक अलगै चुन बखन अभी चाहिँ क्यानाडा अन्तर्गत अठे बेल्जियममा सुनिन्छ बेल्जियममा बेल्जियम ल्याङ्ग्वेजलाई पनि भाषालाई पनि अठे फ्लेमिङ भाषालाई पनि अरू फ्लेमिङ देउ लागि अलगै चाहिँ स्वशासन फ्रान्स सुनिन्छ चाहे चिप्सङ अपोस्टाङ मसुले फ्रान्स चाहिँ मोनो चाहिँ ल्याङ्ग्वेज चाहिँ नेसन देखालाई समुद्र भ्यानको राज्यका रहे तर हरेको फ्रान्स चाहिँ झुलेर कलिस्ट दोर ये चाहिँ चार बेगाल पनि ढाकाले राष्ट्रले चिप्स न्याउले वेगा वे कलिस्ट चाहिँ समुदायको दिनुको कलिस्ट त यो चित्रमा वाला समुदायको वो कलिस्ट लागि न फ्रान्स चाहिँ झुलेर कलिस्ट भाइ चाहिँ अलग स्वशासन दिएको भारतले त सुन्छ कानुनी लागि अलग स्वशासन दिएको आसामले अलग स्वशासन दिएको काश्मीरले लागि अलग पन्जाबीले लागि अलग स्वशासन दिएको ओके त्यो स्वशासन चाहिँ जिम्मा पनि कमको स्वशासन दिएर प्रजातन्त्र छ जसलाई पनि मूलभूत आधार रहेछ ओके जिसो यदि नेवारको लागि सङ्कट अवस्था भइसक्यो खबरदार हेर्नुस् जिसा राजनीतिक रूपमा यहाँ मलाई जिउ राजनीति आज चुनीमा लगाछ नेवारको लागि स्वशासन प्राप्त गर्न लागि नेवारको ठमै राजनीतिक रूपमा अधिकार सम्पन्न हुन लागि नेवारको भूत আছে नेवारको ठमै चाहिँ प्रशासन चलाएको अवस्था भइसक्यो लागि यसो प्रोग्राम दिएमारो खूप परिकल्पना तयार दिसं न्यामारो यी अपोजिङ गार्डन पुनः जुनुपा हन्डोन माइकल श्रेष्ठ जुनुन जने एवं योग्य चित्तले करले शिक्षा जुनुपा नुला बिया बिया आनन्द छ चित्त आपला आफ्नो चले सुबह बाजु मल्लथी सुन्दर लिएर डबली कवि नाति बद्र जुन सिपित थगु लुग ख नापन मुक्त नेका जित रुपन हरे बाबा सबर आया जो त्यो माछा बच्चे बडे मन दोस्रो युवा शिरपा केबी बाबा हेमरत्न प्रजाता जो कविरा गोरगान पासा परिस्ता पत्रकार मले र सबको दिया सबको पासा को तो युवा शिरपा गुरु तो बेचुगा ताचेला नेपा माया नेवा भाषाया माया नुगा तो सुजाचु जुगे तो शिरपा सोनु भूखा सोबते
यसमा तारू गुणका जी छकुलीको मेरो हमासुहरू थोर समाचार पत्रिका जिन छकुले पूर्ण बलिमुखा तर्क वितर्क हाल छौ निबन्ध सको क्या होना तो तथ्य के वो क्योंकि छम शर्मायो वो सफुका वो सफुकी वो तहके चुनाला का नेपाली भाषा अस्तित्व निम्ति आ नेवारी लिपि लाखे मरेको मरेको वो चुनाले खर यदि नेपाली भाषा अस्तित्व निम्ति भाषा नेवारी लिपि मछेको मगाएको थोखा थोड़ा पासकुल का अध्ययन करते चिकित्सा का छे जीन धर्माचो में चुले का चीसा निवारण की है मार आउटकम ये पर ठीक है बड़े जो ठीक उठा सका जी विचार का यार जीन धर्माचो चुका का चीसा तो प्रजातंत्र देश है चीजों तो तत्वज्ञ विचार नगर पालिका छेउ थौ भाषा छेदे मार्ग होला उली जगह को हिंदुस्तान में प्रजातंत्र स्वरूप का था एक संख्या टिकट है विभिन्न जातीय आखा खेल जो दिखे सीधा न नेपाली त्यहाँ खर का धार्मिक भाषा छीग नेपाली लिपि नेपाल लिपि हेरे तो हवाई तो उलाके टिकट जेबा हुन सरकारी कतारहरु छ खाउ लिपि छ शेड्युल छ परिवारमा छी प्रशासनिक लिपि छी सांसद लिपि सुनो पुसा पे ब्याकेमा मेरो खान चीन तो पंचायत के सीधे प्रभाव मन तेजी करी चीज भाषण करते होता चीन असंख्य गुण खत्म जला वो कि जब कोई किसान के साथ चार गाजी वो कैसा शिव माजी मारा बोला बिगड़े खा तर चिसन क्या तो ये चलो खा गुड़ खा सोचा था छिए निवाते सोचा का चलो खा निवाते लाते थो सोचा के का तस्कर अभाव चलो खा तो चिसन थोचो अभियान चले ना कि निवाते से निवाते लाते सोचा के चलो अभियान के चले आता कहीं चीने बात कहता चलो दस का चलो अच्छे ची लक्ष्मीपुदया या तो नाग पंचमी भूमि को थोड़ा असंतर है मर्ष्य तो भैया नाग पंचमी नाग नहीं चलो लक्ष्मीपुदा वाला नहीं चलो वाला स्वतः निवाते से ज्ञान चुका मुझे चीज़ छात्र होने वाला वाला चीली मानो मुझसे पर सरकार महिला के सब चीज़ों को तो चीना तस्कर ताऊ छुलिया खाला छुलिया खा तो दिच्छिले प्रति चीज़ों टोटे मां चीज़ों लगा चीज़ें लेने मोटर चीज़ों फासा चीज़ अनुमान लगा चीज़ों चीज़ अनुमान चीज़ लेने मैं बोला जब तो कुछ लेने अनुमान चीज़ें लेते मां अच्छे है आज चीज़ों थाने मोनो का था ये नान चीज़ जा निवाते निचला थाऊ परंपरा ना तो टोटा उनको खा वच्ची मोची मां थावे परंपरा ना वो लेकिन पारा अच्छा थाऊ किन्हीं की मनो तो नहीं बना वो मसेक से मगा थे तो उनका चीज़ा वो नाम बोला के उचारे चीज़ा ना करते फिर क्या अगर करे जो था कि वो मने वो खबर तो कहते ना आज चिकनता नेगले चिंचे है होता छपुए तो चिकनता जिके जो
जीवन तेल का सा मृत्यु मिटो जीवन तेल का सा मृत्यु मिटो बुराया खनि बल्न तनु आज धका ठुगुनो भावको थां लखनि मेगो जिला घेरा चुना जिला वना चुना जिला घेरा चुना जिला वना चुना ये जिसे मजिसे एना जिद है मा जिना चुना कहे थे मेगो स्वतंत्रला हावले अनुशासन स्वतंत्रला हावले अनुशासन खनि अथेन अनुशासनला 15 मोटो खनि सुना कवि नातिपत्र जोया आ डबली दवाई आज विश्व दास श्रेष्ठ जो वेकेर न डबली बनसना विश्व दास aliwa soal na hijo ale thong sirpa tangdima balu faring na raktu badla karajo ale tukko thono inen dhabi sako diebi ale pine dina action pin dona din pura se kala thong jiu sokya matre thong gaurav ha अदुन ढाउ भाषा झिन्यो आते वे बोलते दिनो छा जी भाषा जीव साहित्य जीव जाति या तो उत्थान या निम्ति गुबो वेगलन थाउ हिचकी हाका परिश्रम या दिबी साहित्यकार भालु पिण्ड यी सक्ने या न भाषा साहित्य मूल्य पर्या इधर किसान वो अथक परिश्रम या ना तो शिरबा सोनिउजिया या तो उकी सबको दिया है सम भाषा प्रेमी राजदास श्रेष्ठ जुनो उइदा एवोबिया तो सोनिउजिया जुनो गुकी जीव सब देश का जुनो तोरम गौरव आत्तो जीसा परंपरा कथन जगह जीसा थे सम्मेलन या ना शिरबा इन्हें उज्जात कर दिया चुनकर जिम्ताला उकी जीसा भाषा मस जाति माइज कर हेर मैं अवस्था मरु ठाउ मला ये सब बारंबार निर्णय हुन होन कि भाषा साहित्य मुजा खलाय भाजुन पहिला दशको सुनो लिए कि भाषा का परिच भाषा त मधुसी कि संगठित दिया यो अधिकारी निम्ति न ढिचिले माला का शब्द ते दिउ ख अथे जो मल के सुन्दर जिनला सन यो भाषा निम्ति आन्दोलन छिउनेउली इफुका छपल दिमारा पक्कामा खख कि गयो जति भाषा थो देव जिम पाए बजा बराजुन देगा तो थो गान छिउए ख अजि फन्नामे से संतान ख दाउदको छि गौरव काय सुन्छ न तर वो जिगु गान धाल जिगु ठाय जिगु छि धाउल आ उक्यो लाल बुर्जला फुके खेटे गेले निवाय बस्ती राउ बन बनिया ये देशे सोसा ये देश ना सोलासा गुरी निवाते के जगह दुखा वो से अपो खेत के लिए सब देश ना अधे का गन निवाता दु इमता हस्तक्षेप दिए तुम वो क्या मतलब चीज़न को ताहे न खाना तो वो की चीना आ संगठित दिया आ गुरी दुखा वही तो हनी आबजे